परमशिवोऽहम् ॐ नित्यानन्द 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 परमशिवोऽहम् ॐ नित्या Canada New Year of Uganda. We offer on this auspicious occasion of Yugadi. Om Nirgunaya Namaha, Om Gadadharaya Namaha, Om Sharangabanaye Namaha, Om Nandakinye Namaha, Om Shankadharaya Namaha, Om Anekamurtaye Namaha, Om Avyaktaya Namaha, Om Kattihastaya Namaha, Om Varapradaya Namaha, Om Anekatmane Namaha, Om Deenabandhave Namaha, Om Jagadvyapine Namaha, Om Akasharajavaradaaya Namaha, Om Yogi Hridpadma Mandiraya Namaha, Om Damodaraya Namaha, Om Jagatpalaya Namaha, Om Papagnaya Namaha, Om Bhaktavatsalaya Namaha, Om Trivikramaya Namaha, Om Shimshumaraya Namaha, Om Jatamukutashobhitaya Namaha, Om Shankamadyolasanmanjukankiniyadhyaya Namaha, Om Karunadayakaya Namaha, Om Neelamogashyamatanave Namaha, Om Bilvapatrarchana Priyaya Namaha, Om Jagatkartre Namaha, Om Jagatsakshine Namaha, Om Jagatpataye Namaha, Om Chintitardhapradayakaya Namaha, Om Jishnave Namaha, Om Dasaharaya Namaha, Om Dasarupapate Namaha, Om Devakinandanaya Namaha, Om Sauraye Namaha, Om Hayarivaya Namaha, Om Janardhanaya Namaha, Om Kanyasranata Rejyaya Namaha, Om Pitambaraya Namaha, Om Anaghaya Namaha, Om Vanamaline Namaha, Om Padmanabhaya Namaha, Om Mrigaya Shaktamanasaya Namaha, Om Ashwarudhaya Namaha, Om Khadgadarine Namaha, Om Dhanarjana Samyutsukaya Namaha, Om Ghantatarala Sanmadhya Sakasturi Tilakojjwalaya Namaha, Om Satchidanandarupaya Namaha, Om Jaganmangaladayakaya Namaha, Om Yajnabhoktre Namaha, Om Chinmayaya Namaha, Om Parameshwaraya Namaha, Om Paramardhapradayakaya Namaha, Om Shantaya Namaha, Om Shrimate Namaha, Om Dordhandavikramaya Namaha, Om Parabrahmane Namaha, Om Shri Vibhave Namaha, Om Jagadishwaraya Namaha, Om Alavelu Manga Sahita Venkateshwaraya Namaha,
ಓಂ ಶ್ರೀ ಆನಂದ ವೆಂಕಟೇಶ್ವರಾಯ ನಮಃ. ಓಂ ಅಘೋರೇಭ್ಯೋ ಘೋರೇಭ್ಯೋ ಘೋರಘೋರದರೇಭ್ಯಃ ಸರ್ವೇಭ್ಯಃ ಸರ್ವಸರ್ವೇಭ್ಯೋ ನಮಸ್ತೆ ಅಸ್ತು ರುದ್ರರೂಪೇಭ್ಯಃ. ಶ್ರೀ ವೆಂಕಟೇಶ್ವರ ಸ್ವಾಮಿನೇ ನಮೋ ನಮಃ. ಧೂಪಮಾಘ್ರಾಪಯಾಮಿ. ಅದದ್ದೀಪಃ. ಓಂ उद्दीपस्वजातवेदोपग्निनृत्तं शोकश्चमक्षमावह जीवनं च दिशो दिशा मानो हि गुंसि जातवेदो कामश्यं पुरुषं जगद अभिप्रदग्न आगहि श्रिया मा परिपातय. दीपं दर्शयामि. अथ नैवेद्यम्. ॐ अमृते अमृतोद्भवे अमृतवर्षिणि अमृतं श्रावय श्रावय स्वाहा. श्री आनंद वेंकटेश्वर स्वामिने नमो नमः. अमृतं महानैवेद्यं निवेदयामि. ॐ सर्वस्यात्ते सर्वस्य चित्ते सर्वमेव तेनाप्नोति सर्वं जयति. श्रियकान्ताय कल्याणनिधये निधयेऽर्थिनां श्रीवेङ्कटनिवासाय श्रीनिवासाय मङ्गलम्. श्रियकान्ताय कल्याणनिधये निधयेऽर्थिनां श्रीवेङ्कटनिवासाय श्रीनिवासाय मङ्गलम्. श्रियकान्ताय कल्याणनिधये निधयेऽर्थिनां श्रीवेङ्कटनिवासाय श्रीनिवासाय मङ्गलम्. श्रीवेङ्कटेश्वर स्वामिने नमो नमः. कर्पूरनीराजनं सन्दर्शयामि. रक्षां धारयामि. कमलाकुचूचुककुङ्कुमतो नियतारुणितातुलनीलतनो कमलायतलोचनलोकपते विजयी भव वेङ्कटशैलपते. सचतुर्मुख षण्मुख पञ्चमुख प्रमुखाखिलदैवतमौलिमणे शरणागतवत्सलसारनिधे परिपालय मां वृषशैलपते. अज्ञानिना मया दोषान् शेषान् विहितान् हरे प्रसीदत्वं शेषशैलशिखामणे.
ॐ सप्रतसभां मे गोपाय ये च सभ्या सदातनः तामिन्द्रियावतत्कुरु सर्वमाजुरुपासताम् अहेर्बुद्धिरहं मे गोपाय श्रीत्यानन्दे श्रीपराशक्ति समेत श्रीत्यानन्देश्वर परमशिवाय नमः रथदीपं दर्शयामि ॐ नमः सोमाय च रुद्राय च नमस्ताम्राय च अरुणाय च नमः शङ्गाय च पशुपतये च नमः उग्राय च भीमाय च नमो अग्रे वधाय च दूरे वधाय च नमो हन्त्रे च हनीयसे च नमः वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यो नमस्ताराय नमः शम्भवे च मयो भवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च नमस्तीर्थ्याय च कोल्याय च नमः पार्याय च वार्याय च नमः प्रतरणाय चोत्तरणाय च नमः आचार्याय च लाजाय च नमः षष्प्याय च भेन्याय च नमः सिकत्याय च प्रवाह्याय च नमः हिरण्याय च प्रबध्याय च नमः किगुंशिलाय च क्षयनाय च नमः कपर्दिने च पुलस्तये च नमो गोष्ठ्याय च गृह्याय च नमः स्तल्प्याय च गेह्याय च नमः काट्याय च गह्वरेष्ठाय च नमो हृदयाय च निवेश्याय च नमः पाकुंसव्याय च रजस्याय च नमः शुष्क्याय च हरित्याय च नमो लोप्याय चोलप्याय च नमः कूर्म्याय च सूर्म्याय च नमः पर्णाय च पर्णशद्याय च नमो पगुरमानाय चाभिद्दते च नमः आखिदते च प्रखिदते च नमो बक्किरिकेभ्यो देवानागुमृदयेभ्यो नमो विक्षीणकेभ्यो नमो विचिन्वत्केभ्यो नमः आनिर्हतेभ्यो नमः आमीवत्केभ्यः द्रापे अन्धसस्पते दरिद्रन्नीललोहिता येषां पुरुषाणामेषां पशूनां माभेर्मा रोमो येषां किञ्चना ममद या ते रुद्रशिवा तनो शिवा विश्वाह भेषजी शिवा रुद्रस्य भेषजी तया नो मृडजीवसे इमागुं रुद्राय तपसे कपर्दिने क्षयद्वीराय प्रभरामहे मतिं यथा नश्यमसद्विपदे चतुष्पदे विश्वं पुष्टं ग्रामे अस्मिन्ननातुरं प्रणानो रुद्रो तनो मयस्कृति क्षयद्वीराय नमसा विधेमते आरात्ते गोग्न उत पूरुषग्ने क्षयद्वीराय नमस्मेते अस्तु रक्षा च नो अधिशदेव ब्रोख्यदा च नः शर्म यच्छद्विबर्हाः स्तुहि श्रुतं कर्तसदय्यवानं मृगन्न भीममुपहत्नुमुग्रम् मृडाचरित्रे रुद्रस्तवानो अन्यन्ते अस्मन्निव पन्तु सेनाः परिणो रुद्रस्य हेतर्वृणक्तु परित्वेषस्य दुर्मतिरघायोः अवस्थिरा भगवद्भ्यस्तनुष्वमीढस्तोकायतनयाय वृडया वीडृष्टव शिवतव शिवो नः सुमना भव परमे वृक्ष आयुधन् निधाय कृत्यवसान आचर पिनाकम्भिप्रदागहि विकिरित विलोहित नमस्ते अस्तु भगवः यास्ते सहस्रकुम्भेतयोन्यमस्मन्यवन्तु सेनाः परिणो रुद्रस्य हेतर्वृणक्तु परित्वेषस्य दुर्मतिरघायोः अवस्थिरा भगवद्भस्तनुष्वमीढ्वस्तोकायतनयाय मृडया मीनुष्टमशिवतमशिवो नः सुमना भव परमे वृक्ष आयुधन्निधाय कृत्तिंवसान आचर पिनाकम्भिप्रदागहि विकिरितविलोहित नमस्ते अस्तु भगवः यास्ते सहस्रकुम्भेतयोन्यमस्मन्यपन्तु ताः सहस्राणि सहस्रता वा भुवोस्तव हेतयः तासामीशानो भगवः पराचीना मुखाकृति सहस्राणि सहस्रशो ये रुद्रादिभूम्याम् तेषाकं सहस्रयोजने वधन्मानि तन्मसि नमो रुद्रेभ्यो ये पृथिव्यां ये अन्तरिक्षे ये दिवि येषामन्नं वातो वर्षमिषवस्तेभ्यो दश प्राचीर् दश दक्षिणा दश प्रतीचीर्दशोर्तिर्चीर्दशोर्ध्वास्तेभ्यो नमस्ते नो
मृडेन्तु तेजं दिस्मोजश्च नो द्वेष्टितं भोजं भेदधामि ॐ सहना भवतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै ॐ शान्तिः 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 ॐ तच्छंयोया वृणीमहे गातुं यज्ञपतये दैवी स्वस्तिरस्तु नः स्वस्तिर्मानुषेभ्यः ऊर्ध्वञ्जिगातु भेषजं षण्णो अस्तु द्विपदे चतुष्पदे ॐ राजाधिराजाय प्रसज्य साहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ॐ तन्महेशाय विद्महे वाग्विशुद्धाय धीमहि तन्नः शिवः प्रचोदयात् व्योमव्योमाय विद्महे सूक्ष्मसूक्ष्माय धीमहि तन्नः सूक्ष्मः प्रचोदयात् तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् श्री नित्यानंदेश्वरी पराशक्ति समेत श्री नित्यानंदेश्वर परमशिवाय नमः कर्पूरनीराजनं सन्दर्शयामि ॐ अघोरेभ्यो घोरेभ्यो घोरघोरतरेभ्यः सर्वेभ्यः सर्वसर्वेभ्यो नमस्ते अस्तु रुद्ररूपेभ्यः श्री नित्यानंदेश्वरी पराशक्ति समेत श्री नित्यानंदेश्वर परमशिवाय नमः धूपमाघ्रापयामि अद दीपः मुद्दीप सुजातवेदो पग्नन्द्रतमापशोकस्तमक्षमावह जीवनं जदिशो दिशा मानो हिगुं श्रीजातवेदो गामशम्पुरुषं जगदे अभिप्रदक्नागहि श्रिया मा परिपादय श्री नित्यानंदेश्वरी पराशक्ति समेत श्री नित्यानंदेश्वर परमशिवाय नमः दीपं दर्शयामि ॐ
मधुवातारता यदे मधुक्षरन्ति सिन्धवः माध्वीर्न सन्तोषदीः मधुनक्तमतोषिपतवत्पार्थिवगुम्ब्रजः मधुभ्योरस्तु नः पिता मधुमान्नो वनस्पतिर्मधुमागं सूर्यः माध्वीर्गावो भवन्तनः मधु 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 श्रीनित्यानन्दे श्रीपराशक्ति समेत श्रीनित्यानन्देश्वर परमशिवाय नमः। अमृतं महानैवेद्यं निवेदयामि। ओम सर्वस्याप्त्यै सर्वस्य जित्यै सर्वमेव तेनाप्नोति सर्वं जयति। श्री नित्यानन्दे श्री पराशक्ति समेत श्री नित्यानन्देश्वर परमशिवाय नमः। कर्पूर नीराजनं सन्दर्शयामि। रक्षां धारयामि। पुष्पांजलिः। ओम योपां पुष्पं वेद पुष्पवान् प्रजावान् पशुमान् भवति। चंद्रमा वा अपां पुष्पं पुष्पवान् प्रजावान् पशुमान् भवति। य एवं वेद योपामायतनं वेद आयतनवान् भवति। श्री नित्यानन्दे श्री पराशक्ति समेत श्री नित्यानन्देश्वर परमशिवाय नमः। वेदोत्तम पुष्पांजलिं समर्पयामि। देवदेवोत्तमं देवता सार्वभौमम् अखिलांडकोटि ब्रह्मांड नायकं श्री नित्यानन्दे श्री पराशक्ति समेतं श्री नित्यानन्देश्वर परमशिवम् अष्टपुष्पैरभ्यर्च्य देवदेवोत्तमं देवता सार्वभौमम् अखिलांडकोटि ब्रह्मांड नायकं श्री नित्यानन्देश्वरी पराशक्ति समेत श्री नित्यानन्देश्वर परमशिवम् अष्टपुष्पैरभ्यर्च्य ओम स्वस्ति प्रजाभ्य परिपालयन्तां न्यायेन मार्गेण महिमहीषाः गोब्राह्मणेभ्यः शुभमस्तु नित्यं लोकाः समस्ताः सुखिनो भवन्तु काले वर्षतु पर्जन्यः पृथिवी शस्यशालिनी देशोऽयं शोभरहितः ब्राह्मणाः सन्तु निर्भयाः इति स्वस्तिमन्त्रार्थाः सत्या सफला भवन्तु इति भवन्तो महान्तो न गृह्णन्तु तथास्तु। अपुत्रा पुत्रिणः सन्तु पौत्रिणः धना सधना सन्तु जीवन्तु सरदर्शतम् इति भवन्तो महान्तो न गृह्णन्तु तथास्तु। दुर्जन सज्जनो भूयात् सज्जन शान्तिमाप्नुयात् शान्तो मुच्येत बन्धेभ्यः मुक्तश्चान्यान् विमोचयेत् इति भवन्तो महान्तो न गृह्णन्तु तथास्तु। राजा धर्मपतिः प्रजासुच्चरिताः पूजाजना सज्जनाः षट्कर्म प्रवरात्तिजा प्रतिदिनं विद्यानवद्या सदा वाणी सन्निहिता चिरं कविमुखैः सानन्दमव्याकुलाः सर्वे सन्तु वैदिकधर्म अनुष्ठातारः सौजन्यसन्तोषिणः इति स्वस्तिमन्त्रार्थाः सत्या सफला भवन्तु इति भवन्तो महान्तो न गृह्णन्तु तथास्तु। येषां देवदेवानां महादेवानाम् अखिलाण्डकोटिब्रह्माण्डनायकानां सकलविशिष्टिस्थितिसंहार तिरोभावत् अनुग्रहाख्य पंचकृत्यपरायणानाम् आदिमध्यान्तरहितानाम् अप्रमेय पराक्रमाणां तत्त्वार्थगोचराणां श्री नित्यानन्देश्वरी पराशक्ति समेत श्री नित्यानन्देश्वर परमशिवस्वरूपाणां श्री आदिगुरु अरुणगिरियोगी ईश्वर स्वरूपाणां श्री कालभैरव महाकाली स्वरूपाणां
श्रीकैलासोन्नतद्वादशान्तस्यामलापीठारूढानां श्रीमीनाक्षीसुन्दरेश्वराभिन्नस्वरूपाणां परशिवपुत्ररत्नकुमारगुरुमन्यतुल्यावताराणां श्रीपार्वतीस्तन्यभान्लब्धदिव्यज्ञानविश्रितसकलनिगमागमसारभूतद्राविडवेदप्रक्तगानां श्रीमत्परमशिवकरुणासुमतिगतमुक्तामयचतुरश्रयान गीयमानछत्रसामरश्रीचिह्नकाहलादिसमस्तविरलावल्यलङ्कृत ज्ञानविज्ञानचक्रवर्तीनां सर्वजनसङ्घसद्यो निर्वाणदीक्षाव्यापवर्गविश्राणजीमूतानां परमतकलपकेसरीणां शैवसिद्धान्तस्थापनाचार्याणां श्रीराजाधिराजपाण्ड्यमहाराजगुरूणां क्षपनशाक्यादिमहान्धकारनिवारणज्ञानभानूनां वीक्षणानरहारध्वदोच्छेदनपूर्वक श्रीमद्वृषभध्वजस्थापकानां शैवसमयकर्तॄणां सर्वज्ञपीठारूढानां श्री ज्ञानसंबंधस्वामी पुनरुद्धृत श्यामलापीठ महासंस्थान ज्ञानसाम्राज्य शासक शासक त्रिणवत्युत्तरद्विशततमगुरु महासन्निधानानां महानिर्वाणिपीठस्य अष्टोत्तरसहस्र श्री अटलपीठाधीश्वराणां धर्ममुक्तिस्वर्गपुटस्वर्णपीठस्य त्रयोविंशगुरु महासन्निधानानां श्रीमत्परमहंसानां परिव्राजकाचार्यवर्याणां सच्चिदानन्दप्रणवस्वरूपाणां श्रोत्रियब्रह्मनिष्ठानां नित्योत्सवनित्यमङ्गलनित्यगल्याणनित्यानन्दपीठ महासंस्थान श्री कैलासवनुद्धारकानां जगद्गुरु भगवती नित्यानंद परम शिव श्री ज्ञानसंबंधदेशिक परमाचार्य स्वामिनां पादारविन्दयोः भक्तिसिद्धिः समेषां सहकुटुम्बानां सकलैश्वर्यप्राप्तिः गुरुकृपाकटाक्षसिद्धिः क्षेमस्थैर्यवीर्यविजयायुरारोग्य ऐश्वर्याणाम् अभिवृद्धिः आरोग्यदृढगात्रतासिद्धिः आचन्द्रार्कवंशाभिवृद्धिः धर्मार्थकामोक्षचतुर्विधफलपुरुषार्थसिद्धिः समेषां सहकुटुम्बानां सकलैश्वर्यप्राप्तिः गुरुकृपाकटाक्षसिद्धिः सर्वेषां मनसा चिन्तित सत्कार्यानुकूलसिद्धिः भगवती नित्यानंद परमशिव प्रसादेन सकुटुम्बस्य ज्ञानवैराग्यजीवन्मुक्तिप्राप्तिश्च भूयात् इति भवन्तो महान्तो न गृह्णन्तो तथास्तु सर्वे जनाः सुखिनः सन्तु तथास्तु सर्वेषां शान्तिर्भवतु तथास्तु समस्तसन्मङ्गलानि सन्तु तथास्तु सर्वत्र नित्यानन्दध्वजारोहणं भवतु तथास्तु सर्वेषां भगवान् श्री भगवती नित्यानंद परमशिव श्री ज्ञानसंबंधदेशिक परमाचार्यस्वामिनां परिपूर्णकृपाकटाक्षसिद्धिः अस्तु तथास्तु अयं धर्मः उत्तरोत्तरम् अभिवृद्धिरस्तु तथास्तु सर्वं भगवती नित्यानंद परमशिवपादुकार्पणमस्तु ओं नित्यानन्दं मङ्गलं कल्पवृक्षाय मङ्गलं ज्ञानदायिने सदाशिवाय नित्यानन्देश्वराय मङ्गलं मङ्गलं श्रीविद्याम्बायै मङ्गलं कामदायिन्ये सर्वमङ्गलदात्री नित्यानन्देश्वर्यै मङ्गलं मङ्गलं गुरुदेवाय मोक्षमूलाय मङ्गलं परावतार नित्यानन्दाय गुरवे मङ्गलम् मूलमन्त्रं यथाशक्ति जप्त्वा ओम यत्किंचित् कर्म देवेश सदा सुकृतनिष्कृतं तन्मे शिवपदस्तस्य भुङ्क्षो क्षमे शङ्करः शिवो दाता शिवो भोक्ता शिवः सर्वम् इदं जगति शिवो यजति सर्वत्र यः शिवः सोऽहमेव तु ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते ओम शान्ति शान्ति शान्तिः हरिः ओम तत्तत् सर्वं भगवत् श्री नित्यानन्द परमशिवपादुकार्पणमस्तु ओम नित्यानन्दम्